हाँ त चुनचुन जी, आप मन के दूसरा प्रश्न, एक पैकेट मिर्चा फटाका बर। कोन फटाका ला भियां म घिस के फोर सकत हन? कामयाब हो गए। नमस्कार देवी अउ सज्जन मन ला, केबीसी म आप मन के स्वागत हे। आज हमर बीच म चुनचुन पांडे जी उपस्थित होए हे केबीसी गेम खेले बर। त चुनचुन जी, आप मन ला केबीसी म आकर किसे लागत हे, बतावा। अब कइसे बताओं, मोर सपना रहिस कि महूं केबीसी म जातेन अउ एको रुपया कमातेन। मोला लागत हे, आज मोर सपना पूरा होही। भगवान कसम, मोर दिल गजगज हो गे हे। अउ पैसा जीत दूं त तो हार्ट अटैक झन आ जाही मोला। देखा श्रीमान, ऐसा बात हे त तैं ह पहिली ले ये खेल ला छोड़ दे। सही के हार्ट अटैक आ जाही त हमन फंस जाबो। चला वो बात ला छोड़ा, जो होही देखा जाही। हाँ त चुनचुन जी, आपके पहला प्रश्न हे 1 किलो सेव बूंदी बर। अरे वाह, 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 सेव बूंदी, ओहू म 1 किलो, वाह, वाह। रावण ला कोन जलाइस? हमर गांव के दशहरा म कि तुमन गांव के दशहरा म? हट बुड़बक, तोला पूछत हों त तोर गांव के ही दशहरा के बारे म ही पूछहूं ना। Sorry, sorry, my mistake, my mistake. हाँ, त तोर ऑप्शन हे ए राम दुलारे, बी विमल सिंह, सी छोटेलाल अउ डी बड़ेलाल। मैं हर तो ये साल दशहरा म नी गे रहेन, त कइसे जानहूं यार, कोन ह रावण ला जलाय रिसे? अब का करूं, मरना तो हो गे। हाँ, एक काम करत हों, लाइफ लाइन ले लेत हों, फोन करके पूछ लेत हों मोर डौकी ला। ओहर तो गे रिसे दशहरा देखे, त तो जानतेच होही। हाँ, हाँ, उही ह जानत होही। हेलो, हेलो, हाँ, मैं बोलत हों। मैं कोन? नाम बताबे त तो जानहूं। अरे, मैं तो डौका बोलत हों। अरे, तू अजी, सॉरी, सॉरी, चिन्हत नी रहेन। आने ताने नंबर म कॉल करिहा त थोरे चिन्हूं। अरे, हमर गांव के दशहरा म रावण ला कोन जलाइस? नी जानत हा जी। अरे, ओह तो जलाइस हे हमर पड़ोसिन के लइका ह, ये दे का नाम हे ते ह। हाँ, हाँ, जल्दी बता, अभी कोन बनेगा करोड़पति में हूँ, टाइम निकल जाही। ये दे राम दुलारे ह तो नी। चल ठीक हे, ठीक हे। हाँ, त ऑप्शन ए ला लॉक कर देव हो, राम दुलारे, राम दुलारे हे। कंग्रेचुलेशन, आपका जवाब बिल्कुल सही है। आप मन ह 1 किलो सेव बूंदी जीत ले हा। हे भगवान, अइसनेच मोर ऊपर अपन दया दृष्टि बनाए रखिहा, अउ जीतहूं त ओमा के आधा हिस्सा तुहरे म चढ़ाहूं। हाँ त चुनचुन जी, आप मन के दूसरा प्रश्न, एक पैकेट मिर्चा फटाका बर। कोन फटाका ला भियां म घिस के फोर सकत हन? आप मन के ऑप्शन हे ए लहसुन फटाका, बी टिकरी फटाका, सी मिर्चा फटाका अउ डी सुरसुटी फटाका। ए, ये ह तो एकदम आसान सवाल हे। मैं ह तो बचपन म ये सब फटाका ल फोड़ डारे हूँ। एकर सही आंसर होही बी ह, टिकली फटाका। ये ह तो मोर फेवरेट रहिस। कंग्रेचुलेशन, आपका जवाब बिल्कुल सही है। आपने जीत लिया है एक पैकेट मिर्चा फटाका। ये, वो हो, ये, मैं जीत गया। त संगवारी हो, आज के लिए इतना ही। त जल्दी ही मिलबो हमर अगला भाग म। तब तक के लिए नमस्कार, शुक्रिया, आदाब, जय हिंद।